एकरे के कहल जाला चाचा जी जेकर नाथ भोलेनाथ हुआ नाथ कैसे हुई का। मतलब कितना जोर से बारिश अइलक ह। अभी जौन हाल बा जौन पानी आ रहल बा ऊपर से पूरा जौन मिट्टी बा वापस अपनी जगह पे ही चल जाए और बहुत ज़्यादा बर्बादी भी हो गई थी। जितना जोर से बारिश अइलक ह लेकिन भगवान के कृपा से बारिश रुक गइलक ह। आज जौन स्थिति रहलक ह बारिश के मौसम के यानी कि सब चीज़ बर्बाद हो जाए। हम सोचनी है कि चलो ऊपर वाले के ही हाथ में बा, जौन होखे के रही उ तो होबे करी। जे कुछ होखे के रहल है उ तो केहू बदल नहीं सकता और यही के वजह से हम उ लोग के भी कह दे रहनी कि चाचा जी अपने लोग थोड़ी देर ला बाहर निकल जाई। अगर मौसम खराब रहल तो फिर ना काम होई। देखल जाई जितना बर्बादी अगर लिखल बा कि इतना बर्बादी होखे के बा तो होबे ही करी। वो रोकला से रुक ना सकता। ऊपर वाले पे भरोसा करके छोड़ ही देले रहनी है कि कोई बात ना, जे भी लिखल होई वो देखल जाए। और इतना तेज मतलब कि आंधी और बारिश, लेकिन हाँ विश्वास अगर अडिग रहल है ना तो विश्वास भी ना तोड़ पावल है। और भगवान बहुत सहारा भेलन, बहुत ही मदद कैलन भगवान, ना तो आज तो हम पूरी तरह से बर्बाद ही रहनी है। एकरे के कहल जा रे जेकर नाथ भोलेनाथ उ अनाथ कैसे होई। तो अभी देखा तनी अपने लोग कितना जोर से बारिश अइलक ह और लेकिन भगवान इतना कृपा कैले है कि बारिश ना भेलक ह। ना तो आज ऐसा होखित ना कि ई जौन हाल बा अभी घर के